पब्लिक भी भरपूर छ। अन से आचे मनक्या दकारे छ, कार्यक्रम सब व्यवस्थित है। हमार माणिक महाराज, मार साळू बंडू महाराज, मार साळू भी आज बोली छ। ठीक छ, कार्यक्रम असो कार्यक्रम ये आपण कधी मत ठोकोती 11 मनक्या, आपण विनंती करू छु। नाही तो सात आठ मनक्या बेटरच भजने आलडाऊ करच। हा नु काय? तो ठीक छ। हालो जरा महाराज, गट, गट। तो आपण से व्यवस्थित सामान्यतः हमार बाजीराव महाराज, हमार जुनो गायक, हमार किशन महाराज, म्हणजे बीड जिल्हारो कवि कथोन, हमार शिवदास महाराज, हमार इकराम महाराज, जे हे आपण कार्यक्रम शोभा पाडारे छो, बद्दल धन्यवाद। आणि कार्यक्रम सुरुवात करतो। सेवालाल महाराज की, अवतारी जेतालाल महाराज की। ए, आपण आहे चापा मारा, मुसाफर रेवेना। बेगम सुधोरीना, सेती मीठो बोलेना। वेगी बामण पई होटो जायचे घरेना, विष्णु। आपण पामणा आयचा। तमने वाटरोच का हम काय मेरे जायवाळ जात करे। हम भी रेवाळ कोनी, तम भी रेवाळ कोनी। से एकदम जायवाळ छा। पण आपण पामणे नाही चले जावा। हा। आगाऊ धंदा करन जर गे, हा, तो पच मात्र बरोबर छेनी। छे। येर सारू आपण पामणे नाही जायच करन। हा। आपण आहे त्या पामणा मुसाफर रेवेना। बेगम सुधोरीना, सेती मीठो बोलेना। वेगी बामण पई होटो जायचे घरेना। सोई। हा वे। पुन्हा पुन्हा जीवन छेई। छे, छे। मळोच भागेती येन जतन करो। हा। भागेती मळोच। हा। येन जतन करो। हा। नी तो आपण जतन न किदे। हा। आपलो नाळीच कतन हेवाळोच। हा, होतो, होतो। नाळी कतन हेवाळोच। हा। ये सारू जतन करे गरज, जतन करे। गरे। कारण आपण खूप नाता गोता, काही केरी करता। सरग सुरवीर दाता, कती भरे काही पोता। साधू संत ऋषी मुनी के घेतता। शंकर जनार्दन चव्हाण येने समती 101 रुपयार भेट आवच आणि भगवान रामेश्वर मंचा चव्हाण वोने समती 51 रुपयार भेट आवच। धन्यवाद, धन्यवाद। वो दिने एक हातेती, बापूर काळ सुकेती, हमार कन काई आशीर्वाद दे सरीको काई छेनी, पण बापूर भरोसे चालरो छ। कारण आपण खूप नाता गोता, सकाळी केरी कन सत्ता। चले गे शूरवीर दाता, दान करेवाळ चले गे। मोठे मोठे कार्यक्रम करेवाळ चले गे, गादी बेसेवाळ चले गे। चले गे। आपलोई नंबर लागेवाळो छ। करा लागत के मला। एके लार एक बारी ती छ, फक्त सात वारेर माई जायवाळ छा। आठमी वार आळो कोनी कती। एके लार एक नंबर शेरोच छ। फक्त सात दाडे मत महाराज। फक्त सात दाडे मत। खलास। कुणसी बी दाड जाओ, सातच दाडे। हानुच कनी। हा। येरे भार कोई जायवाळ कोनी। वो जरा हाई देखो। येरे सारू केरो छु। आपण नाता गोता खूप छ। केरी कन सत्ता छ के होटो लिया भाकरन। डॉक्टर चारी वरती हाई, 1-1 लाखेरी संग दिये। 10-10 लाखेरी संग दिये। पण एक बार जर शेवटेर पाळी आवगी, वो तर केरी काई चालेनी। कारण केरो छु। ये माता भेलेना, आई तमारो वतना, घर कर दो जतना। तमार सिवाय शोभा छेनी रे री दो भाना। वा वा। समाळो मत वेरो छ। हा। तमार सिवाय शोभा छेनी रे दीजो भान। हा। एकलो माटी सांड्या सारी दाडो कती फरू करिये। खरंच। सारी दन फरू करिये। हा रे। घर आये तो एकलो माटी शोभा आयेनी। हा। आवच काय? लक्ष्मीने घर री तो शोभा आवच। आयेनी। येर सामू देख, वोर सामू देख, येर सामू देख, वोर सामू देख, करू करिये। हा। कना बाटी कुळ करिये, कुळ घालिये, काय छ काय पतो काय। हा। पण हा। ये घरेर जबाबदारी से बाईरी छ, बाईरी। लक्ष्मी घरेम न री, हा। तो घरेर वसवसी, वसवसी लागत, वसवसी। लागे। कारण गरज छ। हा। बाई आणि भिया आचो रेणो, आचो। हा। कारण भजन कच। हा। सोच करो रे, कुणा रे। सोच करो राव। चलो हात विद्या धन छारी, माता घालो कती लुडी। सजारो शिक्षणेर गोडी, हाय सदारेर पिढी। तम शिकाना दुसरा शिकावो, लग जायो थारी विदुना। वा, वा। सोच करो राव। ए चलो। हात विद्या धन छारी, माता घालो कती लुडी। सजारो शिक्षणेर गोडी, हाय सदारेर पिढी। तम शिकाना दुसरे शिकावो, लग जायो थारी। सोच करो राव। छिचारून जर शिकारी हुए तो तमारे हातेर माई छ। हा। राम परेर माई। हा। वन वठाड़ेरो। हा। आंगोळी पाणी करेरो। हा भाई। आंगोळी पाणी करा। हा। शाळाम वाट लगायेरो। हा। हमार जना भगवान महाराज क्यो। हा। शिक्षणे बद्दल। कळा ना? हा। चलो हाते विद्या धनेर छडी, मत घालो कती लुडी। हा। विद्या धनेर छडी लो, पण केरी घरे, घरे कन घर हेणो तो। हमार जन महाराज क्यो। हा। स्वतःरीच बोडीन तम सेराव, दुसरेन बोडी सेराय तो पछ जमेनी। जमेनी। हा। ये सारू, हा। स्वतःर बोडी सेराव। हा। वो नाही तरी काम कीदी बाई। हा, घणा भारी। मार बोडी काई काम करच वर मुंडा केव कोण? हा वे। वरेच मुंडा केव करे रो। हा। काई बोडी छ बाई मार। हा। काई काम करच? हा। चक चक तो फरच, चक चक तो हालच। हा, गटगटा। गटगटा, हा, टाइमेन नाही चाहत, हा। टाइमेन चाहत कर नाक। नाही द। नाही दऊ। हानू जर केव कीदी नी बरोबर देत नाकच। हा, करच काम बरोबर। पण तमारी सवे सुदे छेनी। हा, येरकन वरकन लुडी घाली चालच। एकच। हा। काई बाई तार बोडी घणाच। हा। दुसरे विषय रावच। हा। जेती वांदो हरो छाई हमार महाराज केजू। ये सारू कती लुडी मत घालती फरो। हा। फक्त छिचारून शिक्षणेर गोडी लगाव। हा। हाई तमारे कंच, तमारे। हा। आपणा याडी बाप जन्म दिनेच, याडी बापेरो ऋण फेडे सारू। हा। मात्र याडी बापेन भूलो मत, याडी बापेन। कारण केच, तम भली रो कोठाम याडी बाप घरे दो घर रे। तम भली रो कोठाम याडी बाप घरे दो घर रे। तम भली रो कोटाम याडी बापेन रे दो घर रे। हा। फिटेनी वोनरो उपकार। फिटेनी। कनाई उपकार फिट्याळो छेनी। हा। याडी बाप नानक्याती मोटो किदे छ। हा। हमार जन साळी बी केला। हा। याडी बाप नानक्याती मोटो किदे छ। हा। तोन धोय कोनी जन तोन तार हाती, वनुरे हातीती धोयच। हा। पण अतरा भरो वोनरो उपकार छ। छ। कारण? हा। कारण भजन कच। हा। तम भली रो कोठाम याडी बाप रे दो। तम भली रो कोठाम याडी बाप रे दो। माथे पाव गाई बेटा, खांदे पाव गाई। नवा नारी रो तोन दूध पराई। रोए लागो बेटा जना धाटी धाटी। तम भली रो कोठाम याडी। माथे पाव गाई बेटा, खांदे पाव गाई। नारी रो तोन दूध पराई। रोए लागो बाळा जना धाटी। याडी बाप घर बांधेच। आपण घर कोनी बांधे? हा। कसोई छप्पर बांधे, पण याडी बापच बांधे। हा। वो छपरेम बी याडी बापेर रेते नी। हा। अतरी परिस्थिती भयाव। याडी बांधू कच महाराज। वो छपरेर माई रेते नी। हा वे। वो छपरे माईती। हा। बोडी बेटा वो छपरेम रच। हा। अगर बांधो बुंदा आहे तरी वोर माई वो रच। हा। आणि याडी बाप भार आंगणेम रच। हा। म्हणून दुसरो छप्पर रच। दुसरे शिका। हा। येर सारू। हा। आपणेन यात्री म्हणजे तमने अतरा भरो हाई करतानी, हा। आपण जर पटांगणेम काढते हिया, हा। तो काई फायदो छेनी, काई फायदो? तम भली रो कोठाम याडी बाप रे दो। तम भली रो कोठाम याडी। बेटा सारू याडी भूकी तरसी सोगी। केरी कना गेराळो कोनी ऊ किदी। तरीसी सोगी रे, भुकी तरीसी सोगी। हा, वा। बाल बच्चा सताय लाग। हा वे। जरा जुरा खादी ना खादी, हानूच काम करणा, कठाळा लाग, हानूच सोगी। हा। बाल बच्चान परातू परातू सोगी। बाल बच्चान परातू परातू सोगी। हा। तरी हा। उ केनी कोनी की। हा। सासून कोनी की, ससरेन कोनी की। केनी कोनी की उ। कोनी की। का? हा। मार बाल बच्चा छ। हा। मार बाल बच्चा सारू मार हरबड छ। अच्छा, अच्छा। वा। हा। अजाबात कोनी केनी की। हा। करतानी? हा। तम भळी रोको ठाम याडी बागड रे दो। तम भळी रोको ठाम याडी बागड रे दो। रमतू रमतू छिचार लेणे कोनी मानी हार। मारो बेटा साणो केना गोदे माई लेर। आते बलाड़े ती बेटा हाथ रमतू रमतू छिचार लेणे कोनी मानी हार। मारो बेटा साणो केना गोदे माई लेर। लारे ती माते परे हाथ। तम भळी रोको ठाम याडी। हा, हो। नान रमतू रमतू छिचार लडे, कोनी मानी हार। कसोई छोरा रेत आपलो। रमतू रमतू छिचार लडे, कोनी मानी हार। मारो बेटा साणो केन गोदे माई लेर। हा। मार वागे सरीको वाघ। हा। दुनियाम छेई कचू। हा। उ कसोई बी रेत, कळकुट्या रेत। पण वर सपातीच करच उ। सपातीच करच। अतरा उपकार वर ताणी आपण जर याडी बाप भार सोते हिये आणि आपण घरे फॅनेम कूलरेम जर सोते हिया, तो येरो उपेग छेनी उपेग? कारण नानक्याती मोठो किदी दिनी रे माता। हात पिळो कर नाखी जग करी वाता। मळी कोनी मोरी सुदो रोवा धारो। तम भळी रोको ठाम याडी। नानक्याती मोठो किती किदी रे मदत। हात पिळो कर नाकी जन कळी वात। मळी कोनी बोडी सुदो रोव धारो धार रे। उपकार फिटेनी। येर सारू आपण सेहेन आचो रेई चाय, आचो वागी चाय, येर माईच भलाई छ, देव कती छेनी, येनुमच देव छ। देव कती छेनी। हमार किशन महाराजेम देव छ, हमार शिवदास महाराजेम देव छ। जत्रा बी आता बेटे छ, हा। माई देव छ, येनेर जर दुख, आपण बोले जर दुखा नाके, हा। आपण बोले जर दुखा नाके, हा। तो आपण देवेन दुखा नाके हानू हे जावच। हे जाव। बाकी कती काही छेनी। हा। आता पंढरीन जाओ, कती जाओ, हा। बालाजीन जाओ, कती जाओ। कती बी फरो। कती फरो, काही फायदो छेनी। हा। तीर्था गेला फिरता मेला मजन क्यो। हा। तीर्थेन जायरो, फरते फरते मर जायरो। हा। आणि आपण काचा काही देवेर पायरीन मरगो, देवेर पायरीन मरगो, कसे एवढी याडी बाप भुकेती मरेला। जय हरी पंढरी। जय हरी पंढरी, कती देव पाया वाळो छ। जय हरी पंढरी। हा। येर सारू। घरे रे याडी बाप सोबत तांडरी। हा, जय हरी पंढरी। हानू कोनी हो, हानू न हो। येर सारू आपण से व्यवस्थित रेई चाय, आचो वागी चाय, ईज भजन छ, बाकी काही भजन छेनी। येर सरीको भजन कतीच छेनी, तम आचो रे घरे मा, तो ईज भजन छ, दुसरो भजन छेनी। करताना अतरा बोलतो हो। हा। म मार पुरता म कार्यक्रमात थांबतुचू। सेवालाल महाराज की। आपणे भजन सांभळन कमलबाई सुभाष राठोड ये मार भेने सामती 51 रुपया सप्रेम भेट। उदिन एक हाते जगद्गुरु सेवालाल महाराज। भेद मता मताशी विरोध ऐसा करिता वात बहुत गेले। साधू संत ऋषी मुनी भंडारा माळेर ऊपर तुकाराम महाराज जातानी सुद्धा नटको जमो कोनी। आपणे से आध्यात्मिक अवगत हे जाय हाई वात छेनी। आपण वाचे ज्ञानेती केरेचा, आपण वाचन केरेचा, आपण तुळशी कुंडलीनी जागृत किच्चा बेसताणी। तुळशे चक्रे पर कतरा जप होच, तुळशे चक्रेर ऊपर कु जप करू लागच, हाई सुद्धा आपणेन काही बकळ मनक्यान मालम छेनी। छेनी, छे। पण अब कुछ जेर जपत दादर कर रे। शेर मातेर अवघड खेळ छ। हा, गेरी केनी मेळ छेनी। जेन आध्यात्मिक कच। हा। जेन आध्यात्मिक कच काय? हा। आधी आठ। आधी आत मंग बाहेर। हा। वोन कत आध्यात्मिक। ये आध्यात्मिक छे रे, आध्यात्मिक। म भक्कम सांभळू नी। हा। भक्कम सांभळ गेलो, कुणस कुणस महाराज यो सगळे युट्यूब सांभळ गेलो, तो मन काय सांभळ कोनी असं छेनी। हा, हा। कार्यक्रम खूप ते कुछ, पण मन वाटेनी, मन वाटेनी की ये लोक काई कररे छन काई नी को। मेळच छेनी। काई देखरे छन काई नी को, काई वाचरे छन काई नी को। आणि खूप बकरे ती काई कळरो कोई। हा, हा। मन अभ्यास ताई के वाटे। हे सारं बघू छु। त्या तो भाई एकमेकेर जिव्हाळा छ, एकमेकेर प्रेम छ, कशेर केनी काई बोलू करे छ। हा, आपण हा। बोलेन बी कोनी। आपले आपले सोयीती आपले कार्यक्रम काढले जायचं। हा। कारण तम थोडियो जाणे नहे। तम थोडियो जाणे नहे। हो, तम आसरो संभाळो। हमार माणिक महाराज कतरा राष्ट्र फरी तो दी फरीची, तीन राष्ट्र फरीची। आंध्रा, कर्नाटक, तेलंगणा। तेलंगणा, हा। बिचारे महाराष्ट्र। हा, चार राज्य फरू। बडा मोटो मनक्या छो। हा। बारक्यासो छेनी। छेनी, छेनी। चार राष्ट्र देखलो म्हणजे सोपा छे? हा, हा। आचे, आचे। हमार लोक बाजीराव, सलामी ठोकच। हमार बाजीराव महाराज। हा। अभी हम तो आंगाड्या से कुदानच करे कराय मनक्या छा नी। हा, आंगाडी हे ते कळे गिरगिटा। हा? आंगाड्याती हम चकदान, चकदान सीधे हेगे छा। हा। अब वो माई कशेर हमने तर सोचो आजी। अब काय? अब वो छोड़ दिन ते कार्यक्रम, हा। हा, हा। लढाई मारे, एक एक ट्रॅक्टर ट्राली, एक एक ट्राली भाटा भरे हम माई। हा, खडी रोडे। खडी रोडेरी। हा। हम पार तेलस मुकेश ताणे के लढाई मारे, मालूम छ आपणे से। हा। पण वो हम करना के, करे जर करना के, अब कशेन धरचाव तो? अब काय उपयोग? अब धरसेर बी कोनी। हा। कारण तम थोडियो जाणे नहे। तम थोडियो जाणे नहे। दुसर पेड उगे करन भरोसो लागे। करायचे नाही, अब गानावाळा पेड हुग्या। हा भाई, हा, पेड। डीजे नाचे। वेगळं वेगळं पेड छ अब। हा, डीजे। ये कत ले जाय, मनक्यान कत ले जाय। काय छे नी, फुल पिन नाचू करत। काय केवळ म्हणजे पतो लाग्यावाळो कोनी। हा। ये पेड सांभाळो। हा। ये खोड जर सांभाळे, हा, तो आपलो काहीतरी पिढीरो भलो ह्याळो छ। हा, हा। केवाळ कुण छ? येच केवाळ छ, हा। येच शिकायवाळ छ, येनु न सांभाळे तो आपण मात्र जिव्हाळार जड जर तुटगी, झाड उभो रही, पण सुका जाय, सुका। ये झाडू आळा करन घालो पाणी, आळा करन कशेर पाणी घालो तो? ये शेत काही, हा। येनु आळा करन पाणी घालो, येनु आचो वागणूक दो, आचो येनु सन्मान करो, आचो रखाडो। हा, हा। तोच येनु बद्र फुरफुरीत बाग ह्याळो तरी ते हेवाळो छे, हेवाळो। फळ फुले तीच जाओ बागा। बोल, बोल, बोल। मत लगाओ जंगले नागा। वा भाई वा। चली जाए शोभा। बापू चलेगो, ऊ बी छेडीरो आसरो होतो का ना? ऊ ई एक झाड होतो। चलेगो आपणे माईती। जो आचे आचे रामराव महाराज सरीक चलेगे। हा, हा। प्रेमदास बापू सरीक चलेगे। मोठे मोठे खोड चलेगे छ। हा। रेगे हलके हलके, येने तो सांभाळो। येने तो सांभाळो। हा, हा। नी तो काई फायदो हेवाळो छेनी, फायदो हेवाळो। हमार मायरो अंकार नामेरो सांड, हमार मायरो मी नामेरो सांड, हमार मायरो तू नामेरो सांड, हमार मायरो ई जर आपणे वाड ये झाडेन खाजाय, हा, हा। तो रेवाळो छे लार काई, से चले जावा, से चले जाय। विष्णु केरो जसोदा बोलेती। बोल, बोल, बोल। मळी वेळ चली जाय हातेती। वा भाई वा। मत बेसो आळसेमा वेजाय घाटा रे। होळियो झाडे रे। विष्णु केरो शोध बोधेती, मळी वेळ चली जाय हातेती। मत बेसो आळसे वेजाय घात, घात वेजाय लारती तडाव क्रिया। ए सारू, आपणे ना, ये जीवडे माय छा, तो आपणे आचो री छा, आचो। री जाय। कोई जावचो काई शिकारे पर, आणो जाणो चुकाय नाखे परा। ए बोल, बोल, बोल। कोई जावचो काई शिकारे पर, आणो जाणो चुकाय नाखे परा। कोई जावचो काई शिकारे पर, आणो जाणो चुकाय नाखे परा। कोई जावचो काई शिकरे पर। हा, आणो जाणो चुकाय ठेप। आणो जाणो जर खेप चुकारी है, हा, तो शिकरेप जाणो लागत। हा, हा। शिकरेप जाणो लागत। आपण तो नेहमी केऊ कराचा, नऊ दरवाजा आणि दावीन खिडकी छ। हा, हा। पण वरे पर एक दरवाजा छ। हा, हा। वरे पर एक घर छ। छ, छ, छ। आणि वत जायन चावछ। हा, जना पछ जन्म मरणरो फेरो चुकच। हा। चुकेनी। वर फरन काई हेळो छ। हा, हा। ये 10 द्वार वलांडन पर 11वे द्वारे जायन चावछ। हा। जना जीवणेरो भलो होता, जना जीवणेरो। भलो। कुछ कोई जावचो काई शिकारे पर, कोई जावचो काई शिकारे पर। अतरा भलो साहस करे करे कलियुगी उदार हाईच्या नामे करे। टेक्नॉलॉजी। कलियुगेर माई काई छेनी। हा, कलियुगेमा जप तप काई करू लागे, न लगती साया आयो नंतर सुखी येतो घरा नारायण। हा, हा। फक्त कलियुगेर माई फक्त हरी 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 मंत्र हा शिवाचा, म्हणती जो वाचा तया मोक्षे। हा। हानू केगे छ, पण आपण कत माया छ, कत मन छ, कत कुटेर छ, कत धुंडेर छ, ऑटोमॅटिक होच। पण वोते ताणी आपण जावानी, वोते ताणी आपण जाऊ। अंधार हे तो हमारा बाजीराव, आपण केला महाराज। जर जारी हे तो गुरु लागच। हा, हा। गुरु दाविल्या वाटा, नेऊनी विवेक तीर्थ तटा, धुवूनी मळकटा बुद्धीचा तेणे। जर बुद्धिरो मळकट धोयेर हे तो गुरु कन जाणू लागच, जर ऊ मात्र मार्ग वतावच, मार्ग। गरम भजन कच, जावतो काई कोई शिकारे। कोई जावतो काई शिकारे। निस्ता मुडेती, निस्ता केऊ करेती, काई बी बोलू करेती, हाई मात्र आध्यात्मिक वात हे नी। तारे पर लगाओ रे चित्त। त्रिकुटे उपाय का जोता। वाह भाई वाह। अनुर्वाचाती करा जोता। कोई जावतो काई शिकारे। ए तारे पर लगाओ रे चित्त। बोल, बोल, बोल। त्रिकुटे उपाय का जोता। वाह भाई वाह। अनुर्वाचाती करा जोता। तरफ लगाओ चित्त। हा, हा। त्रिकुंडेर ऊपर एक ज्योत। वा, वा। पछ आनुर वाचाती करजो जप। हा, हा। बाजीराव महाराज, आनुर वाचाती करजो जप। हा। अतरा भलो सोपा मार्ग छेनी। छेनी, छेनी, घणो कठीण छ। कठीण मार्ग छ। हा। मन अर्धव तो उर्धव करावा। हा। व्यान नाडीचा काढावा। वा, वा। आणि बळेची वळावा पश्चिम, काय कच? पश्चिम मार्गे। हा। तो न काढे सारू। हा। मात्र मनेन आचो ताबेम लेणू लागच, हानू हेनी, हानू। हेनी। को माई खेचावती भारा छोरा। बोल भिया बोल। तेरे करा फोडा। धीरो, धीरो, धीरो। मायारो हात चाले। बोल, बोल, बोल। बोल भिया बोल। जना हातात मायारो ले। ओ माया ना, माया बडी चोरटी, फासले बैठी बाट। हा, हा। मृगस्थ फंद पडे कबीरा गए काट। हा। कबीरदास काटन चले गो। हा, हा। आपणे छे मनक्यान ऊ वाते हे कतो हेवाळी छेनी। छेनी, जमेनी, जमेनी। जमेनी। तारो मन थोडी जमेवाळो। आपण गृह आश्रमी छा। हा, हा। आपण संन्यास आश्रमी छेनी। छेनी, छेनी, छेनी। अलग अलग आश्रम छा आपण। हा, हा, वाना, वाना। आपणे जे जमत जको आपण करा। जमावून लागत। कोनी का? हा, हा। हे सारू पछ माई खेचवती भार छोड, दी अक्षरेरी कर फोड। हा। अजपाजपने उलट प्राणाचा, तेथे मनाचा निर्धारू असे। हा। आणि साधू संत के। पछ वो जागेर ऊपर संत महात्मा के भा आपण कना ब्रह्म मुहूर्तेर वेळ, ब्रह्म मुहूर्तेर गाठना वेळ। धीरो, धीरो। हानू हेनी। हा। डोळा समोर रमाळो घना निळा। ए बोल भिया बोल। एका एका अंग मेला दे बोल। जाओ तो काही ठिकाणे बोल। ए ब्रह्म मुहूर्तेर गाठना वेळा। बोल, बोल, बोल। डोळा समोर रमाळो घना निळा। ए धीरो, धीरो, धीरो। एका एका अंग मेला दे बोल। जाओ तो काही ठिकाणे बोल। हो, आपण ब्रह्म मुहूर्तेर वेळ रच काही, हा। आपण घोरा छा। हा, हा। पाट पाट आपणे साखर्या झोप लागच। हा। साखर झोप। हा। वो जागेर, वो टाइमेर ऊपर जागेन चावच। हा, जना जना जागेर छ जना जागानी। जना सुतेरा छा। आणि आज पुन्हा उठाचा 8-9 वाजता। पुन्हा येना खाऊ करायचा। हा। जना ब्रह्म मुहूर्त वेळ छ, वो वेळेर ऊपर आपण जागेन चावच, आणि वो जप तप काही करे तो कोणाच्या नियमानुसार। हा। वो सेवा ते केवाळो छेनी। कारण आध्यात्मिक हाई घणो उंडो गहन अभ्यास। हा। आणि ये जर एक सोयती पकडे तो कोसान काढू लागत। न तो काही बीच में आदर बीच में आदर हे जावत। हा। ये सारू वोला साधू संत के दिने, सद्गुरु वाचोनी सापडे ना सोय, धरावे ते पाय आधी। आधी। आंगड्यावर पग पकडू लागच। जना मेळ लागच। नी तो उरपाटो वाट हे जावच। हा, हा। वन जावच एकांतेरो वासा। बोल, बोल, बोल। एकांतेरो वास कसे सारू जावच? हा, हा। मानेन माई कुंडे वास। बोल, बोल, बोल। आकार केरो विष्णु दास। जाओ तो काही ठिकाणे बोल। वन जावा एकांतेरो वास। बोल, बोल, बोल। मानेन माई कुंडे वास। बोल भिया बोल। आकार केरो विष्णु। एकांतेरो वास। हा, हा। मनेन माईर माई कुंडे वास। हा, हा। मन मुंडा, मन मुंडा, मग ब्रह्म धुंडा। मन हाई साबितेती खराब माटी छ आपणे। हा, पण वोन जर पकडेर हुये, हा। तो वोन सद्गुरु चावच करन साधू संत के। हा, हा। सद्गुरु शिवाय वोर म्हणजे वोर पाया बांधणी जीवेनी। हा। गुरु रे शरणेम जावणो आता, गुरु शरणेम जाय। हानू गटाईनी, हानू गटाईनी। हानू वाई चले जायवाळा छा आपण। पण आध्यात्मिक आपणो ठालो पालो खोका रे जायवाळो छ, काई खरो छेनी, काई खरो। छे। हे सारू करू छु मेरे प्यारे भाइयो। आपणे जीवणे माया छा, आचो बोलन आचो वागन चले जावा, तो काई खरो छेनी। काई करता आपण न, आत्मज्योत, आत्मज्योत, कशेर आत्मज्योत? हा। कत तक काय वाळू, कोण देखेवाळो? अबे बाया पराबेटर जाऊन काय कळाळो? हा, हा, कोण काय कळाळो? आहेच नी ध्यानेर माई वात। हा, हा। कारण नंतर आहे नी आता मारी ज्योत आहे, करो मेहनत पिकाचा खेत रे। नंतर आहे नी आता मारी ज्योत आहे, करो मेहनत पिकाचा खेत रे। नंतर आहे नी आता मारी ज्योत आहे, करो मेहनत पिकाचा खेत रे। छ, रंग कसो छ, दिटे कोई? माई आत्मा नी भार आत्मी। छ ज कत जको मालम छ? हा, हा। रेतो झेणो कतो? कत छ के मालम, आप ढूंढा, आपण पे ऑपरेशनच कराव। छ काई कती? हा, हा। वो परमेनंट है। पण आपणे वाना वाना उपरेती पेरा रे छे नी हो। हा, हा। हा, ये पर तो खुश रेते जाओ नी। हा। तम वगाड पाडे छी तम कान कान लगा रहे हो। हा, हा। हा, हा।